खलील कुंबर जो ख़ूबसूरत नज़म केसू बासोडो तव्हांजे नाम कजे थो। बलिया तो में बली कहिड़ो, बलिया तो में बली कहिड़ो, तो वटि मौत अजल जूं ॻाल्हियूं, तूं आ फोरू धाड़ा मारी, तो वटि सोन पितल जूं ॻाल्हियूं। बलिया तो में बली कहिड़ो, तूं आ बलिया तो में बली कहिड़ो, तो वटि मौत अजल जूं ॻाल्हियूं, तूं आ फोरू धाड़ा मारी, तो वटि सोन पितल जूं ॻाल्हियूं। माण्हू मंझि मिटी की महके, तोखे कोन सम्झ में ईंदो। रतो बुड़का खाई टहके, तोखे कोन सम्झ में ईंदो। मूंखे साण वठण थो चाहीं, कारूं झरखे कोरे खण तूं, ऐं ही सारो देसु खणी हल। कारूं झरखे कोरे खण तूं, ऐं ही सारो देसु खणी हल। जंहिंमें अक्सर टाक मंझंदि जो, जंहिंमें टाक मंझंदि जो अक्सर मोखई वारो ऋण गजे थो। कजला सर ते रेख कजल जी, भोॾे सर जो भर सुझे थो। नारेल जो वण निशानी, सारंगा जो घर सुझे थो। अभय सिंह जो अमल बि ताज़ो, ॼाम खान जे ओतारे में मूले ताज़ी चांहि चुकी आ। कोल्ही अठ किपारीअ जा, ऐं हिकु हुसैनी चांडियो आहे। ज़ाती पात जो वेछो कोन्हे, धरती दीन धर्म जी आहे। ज़ाती पात जो वेछो कोन्हे, धरती दीन धर्म जी आहे। साबू सण जे पाणियारनि जी हिकिड़ी छेल छबेली टोली, सावण के भरपूर जियां, टिलंदे मोर टकूर जियां। कारूं झरजी सूंह जवानी, कोल्ही ॼण त कछे थो कातर। घरटियारी घाट मथां को नातर जो टिक साट बि कोन्हे। धरती हिकिड़ी जाट बि कोन्हे। पोइ बि मुंहिंजो देस कॾहिं ही परदेसियुनि में कीन पिने थो। रुत संभारे ककरियूं खाए, मोर बनाता कीन छिने थो। मोर बनातो कीन छिने थो। ही नज़ारा ऐं हर मंज़र हीअड़े बार जियां थी बीहंदो। तोसां जेकर हलंदसि आऊं, मुंहिंजो देस अकेलो थींदो। मुंहिंजो देस अकेलो थींदो। तूं न खथेरो खेस बि कोन्हे, टोर टिकूं ऐं वेस बि कोन्हे। हा पर तोखे देस बि कोन्हे। माण्हू मंझि मिटी की महके, तोखे कोन सम्झ में ईंदो। तोखे कोन सम्झ में ईंदो।